संत श्री तपेश्वरी रामराव महाराजेर संताप सभा कार्यक्रमेन मुख्य अतिथि हाय जे आपण एमएलए गोपाल रेड्डी सारेन, उज आपण गोरमाटीरो साधु संत, आज तेलंगाणा राष्ट्र प्रतिनिधि आपण संग्राम महाराजेन, आज नारायणखेड जेडपीटीसी लक्ष्मीबाई रवींद्र नायकेन, नारायणखेड तहसीलदारेन, आज बंजारा सेवालाल संगम कार्यकर्ता काम कररे जेन, ये कार्यक्रमेम आये जेन तांडेर नायक, कारभारी, प्रति तांडेर भजनकारी, पुजारी, अजी भी सरपंच, एमपीटीसी सेन राम राम केतो हुयो। आज बंजारा एम्प्लॉईज संगमेवाळ भी आयच, अंदुनी राम राम केरो छु। आज आपण ई संतापा दिनम आज रामराव महाराजेर वासु न घालेर आपणेन वेत्ती कोनी, फिर भी आज वो, आज आपणेन सेन गोरमाटीन जागृत कीदोच। हर तांडेन गोच, हर तांडो फरताणीन कत्ती रूमेम कोनी सुतो। गोर जाते वासु निरंतरम काम कीदोच आपणे वासु। वो आज एक अक्षवात कोच कतो ओर मार्गमेम गेचा आपण गोरमाटी, ओर मार्गमेम जाताणीन आज चोरी काई, बाल बच्चान पढ़ायर काई, आ एक संसारे पर ध्यान काई, आज किदेच आपण वो मार्गमेम चालरेचा। काबट्टी आपणेन भी आचो मार्गमेती आपण बाल बच्चा आंदुन एक तहसीलदार, collector, IAS, doctors वेरेच कतो आज श्री आपण रामराव महाराजेन ई आपण अवकाशम दाचा। कशान कतो ओर वल्ला आज मार्पु आयचा। आज आता वाते कररेचा कतो आज रामराव महाराज से गोरेर तांडेम जागृत कीदोच, से आचो कीदोच। आपण वो न भूलनू, ओर साथो साथ आपण संग्राम महाराज भी आपणेन हर तांडो तांडो फररोच, आपणेन आचो मार्गमेम जाव केरोच। अजी आपणेन प्रभुत्व कार्यक्रमेम आपण एमएलए साहब भी एरांग लीडर काई किदेच कतो तांडे कोनी गे, गामेन जाताणी पटल्यार घर भलाय। पण आज एमएलए साहब भी तांडो तांडो फरताणीन तांडे अंदुन काई चाय जकोण भी, काई चाय जकोण भी वो चीज सैंक्शन कीदोच। आपण दिकरेचा नारायणखेड तालुकाम 210 तांडो छ, सेन भी आपण छजावरून पढ़ाईन काई, लखाईन काई, चालेन काई, पियेन पाणी काई, उ भी कीदोच आपणेन ई प्रभुत्वम कीदीच। फिर भी आपण असो किदेच, आपण रामराव महाराजेर आशीर्वादमेती ओर येर वास्तु आपण तांडेम ई असो काम निरंतरम करते रहिये तो आपणेन आंग बाटी मळच, आचो मार्ग मळच। ओर वातेन चाले जको आदमी आज मार सरीको जको रवींद्र नायक सरीको होयच। काबट्टी आपण हनु केतो अजी भी छ। इंकोटसार माकु रामराव महाराज ఈ రోజు మన దగ్గర లేడు. ఆయన నారాయణఖేడ్లో 210 తండాల్లో బాగా తిరిగాడు సార్. కానీ మా దగ్గర మీకు ఒకటే మేము రిక్వెస్ట్ చేస్తున్నాం ఈ సభాముఖంగా సార్, నారాయణఖేడ్లో 1 ఎకరము రామరావు మహారాజ్ ట్రస్ట్ గురించి స్థలం ఇవ్వాలని ఈ సభాముఖంగా మీకు ఒక రిప్రజెంట్ చేస్తున్నాం సార్. మీరు ఒకవేళ మీరు స్థలం కేటాయించినట్టయితే మేమంతా కలిసి కూడా అక్కడ విగ్రహ ప్రతిష్టాపన కూడా మీ ఆశీర్వాదము, మా సంగ్రామ్ మహారాజ్ ఆశీర్వాదము, మా ఎంప్లాయీస్ ఆశీర్వాదము, మా జడ్పీటీసీ, మా ప్రజాప్రతినిధులు, సర్పంచ్లు, ఎంపీటీసీలు అందరి ఆశీర్వాదంతోని విగ్రహ ప్రతిష్టాపన కూడా మీరు స్థలం కేటాయించగానే మీతోనే మేము ఇనాగ్రేషన్ చేస్తామని ఈ సభాముఖంగా తెలియజేస్తూ మాకు ఈ అవకాశం ఇచ్చిన వేదిక सेन राम राम करतो हुयो आज ओन एक रिप्रेजेंट देरेचा रवींद्र नायक। रामराव महाराज विग्रह प्रतिष्ठापना करन एक ट्रस्ट एर्पाट करनु केताणेन आये जको आलोचना आज घणो घणो आचो छ। हरी घड़ी आपणे बापूर आशीर्वाद अमरी आपणे ऊपर आपणे साथ चलाय केताणीन आपण कोर लेणो। ఒకవేళ ఈ ట్రస్ట్ जे वेगो, विग्रह प्रतिष्ठापना करली जे, आपण 210 टांडेर जो भक्तुल छा, जो गोरमाटी छा, आपणे मनोभाव मोत्तम आपण एक जाग करेना, एकताटी करेना, जात्रा करेना, बापूर हरदे करेना, कीर्तना करेना, घणे घणे आचो वेजावच। ई आलोचना आयोजकोन घणो आचो कार्यक्रम छ केताणी।